लोग कहेला यीशु मसीह एगो ईसाई धर्म के संस्थापक है। यीशु मसीह बाइबल कहेला वो महिमा देवे खातिर आईनी। तू लो जे बेइज्जती से भरल रहल लो, हम तहार लोग के महिमा देम। आज जितना लोग यीशु मसीह के ग्रहण करेला, परमेश्वर राव लोग के इज्जत बढ़ावे जाता नहीं। आज पूरा दुनिया में यीशु मसीह के जन्मदिन के लोग मना रहल बा। चर्च में बैठल बा, घर में बैठल बा, बाजार में घूमता लोग। लेकिन का लोग के मालूम बा कि यीशु मसीह के जन्म काहे भइल? सब धर्म गुरु जब पैदा होला तो लोग के जन्मदिन मनावेला। यीशु मसीह के भी वो लोग वही लेखा समझेला। और ये लोग बोलेला कि ईसाई धर्म के जे गुरु हों, ईसाई लोग के जे परमेश्वर हों, उनकर जन्मदिन हमनी के मनावता नहीं सो। लेकिन का लोग के मालूम है कि काहे प्रभु यीशु मसीह दुनिया में जन्म लेनी, वो का करे खती आईनी, उनकर मकसद का रहे जन्म लेवे के। और ये मकसद का रहे आज हम मेरे के समझाएं। और ये हमारा ये विश्वास बा कि ये मैसेज जब आज ही शुरू की, ये इंडिया के कोना कोना में और ये दुनिया के कोना कोना में 2025 में जाई और ये हजारों लाखों करोड़ों लोग परमेश्वर के ग्रहण करी। ये शायद 9 ओकर 1 से 7 आयत में लिखल बा। तो वो संकट भरल अंधकार जात रही। पहले तो जबूलून और नप्ताली के देशन के अपमान कैलस, परंतु अंतिम दिनन में काल के ओर से यर्दन के पार के अन्य जाति के गलील के वो महिमा दी। जे लोग अंधकार में चलत रहे वो लोग बढ़न उजियाला देखलस। जे लोग घोर अंधकार से भरल मृत्यु के देश में रहत रहे पर ज्योति चमकल। तू जाति के बढ़ौला, तू लोग के बहुत आनंद देहला कि यीशु मसीह कहनी। तब वो संकट भरल अंधकार जात रही। ई कोनो देश के बात नहीं की करत। हाँ, ई वचन में वो एक देश के बात कर रहल बानी। ऐ कि वचन कहता कि परमेश्वर के जब सुसमाचार शुरू भइल तो जबूलून और नप्ताली के देश से भइल। तो वचन कहता वो देश के बहुते अपमान भई रहे, वो देश के बहुते निरादर भई रहे। काहे कि जब वह परमेश्वर से दूर चल जानी तो और निरादर होला। लोग कहेला हमार मर्द हमार निरादर करेला बहुते, हमार मर्द हमारी इज्जत ना करेला, हमार मेहरारू हमार लइका हमारी इज्जत ना करेला सन, वो हमार निरादर करेला सन। हमार समाज वो हमरा के इज्जत ना देला, वो हमार निरादर करेला। आज समाज में निरादर होला। तू छोट जात के हुआ, तू बड़ जात के हुआ, लेकिन जब कोई चर्च में आवेला, वचन के सुनेला, परमेश्वर के ग्रहण करेला, आज हमनी सब जाति एक तरह से एक के छत के नीचे बिना भेदभाव के बैठल बा राउर आदर परमेश्वर करतानी। परमेश्वर कहनी तब वो संकट भरल अंधकार जात रही। पहले तो जबूलून और नप्ताली के देशन के अपमान कैलस, परंतु अंतिम दिनन में वो अन्य जाति और गलील के महिमा दी। परमेश्वर वचन में लिखले बानी कि जब यीशु मसीह प्रचार कल शुरू कैनी, जबूलून और नप्ताली के देश से, गलील के छीन से वो प्रचार कल शुरू कैनी। जवना लोग के अपमान मिल रहे, जे लोग के निरादर मिल रहे, परमेश्वर उजे जाके बताओनी कि अब हम जन्म ले चुकल बानी और इतहार लोग के निरादर अब हम खत्म कर दें। आज जितना लोग यीशु मसीह के अपन उद्धार करता ग्रहण करेला, वो यीशु मसीह में धर्म नहीं खे बदलत। पूरा बाइबल में ईसाई धर्म नाम के कोनो शब्द तक नहीं खे। तो वो कैसे कह सकतानी ईसाई धर्म? अरे वो कैसे कह सकतानी जौन ईसाई धर्म हो? काहे करे के नॉलेज नहीं खे। अरे वो अनपढ़ बानी मामला में। यीशु मसीह कहनी तू मुझे बेइज्जती से भरल रहलो, अब हम तहार लोग के महिमा दे। आज जितना लोग यीशु मसीह के ग्रहण करेला, परमेश्वर और इज्जत के बढ़ावे खातिर जातानी, और परिवार के इज्जत के बढ़ावे खातिर जातानी। रेवत अब देखे और उहे मरद और महिमा दी, रेव के इज्जत दी, और उहे मेहरारू लइका और इज्जत करी हसन, उहे समाज और इज्जत करी, वो रिश्तेदार जे ठोकर मारत रहे वो इज्जत करी। काहे के जब यीशु मसीह और जिंदगी में आ जाए तर और जिंदगी यही लखन ना रहे यीशु मसीह के नाम में, वो कहनी वो महिमा दे, अन्य जाति के गलील के वो महिमा दे।
लोग कहेला यीशु मसीह धर्म के एगो ईसाई धर्म के संस्थापक है यीशु मसीह। बाइबल कहेला उ महिमा देवे खातिर आई नहीं, औरत के उ महिमा देहनी, काहे कि औरत पाप कैलस, आदम के भरमा देलस, औरत श्रापित भइल, औरत कोचल गई। यीशु मसीह औरत के जरिए जन्म लेनी। मेहरारूए सबसे पहले यीशु मसीह के प्रचार कैली सन। यीशु मसीह अपना सेवकाई में बहुते औरतन के इस्तेमाल कैनी। उ के लेखा पैसा सहित परमेश्वर के साथ रह रही सन और ये प्रभु के सब खर्चा के उठात रही सन। जोन औरत के शैतान नीचा कैलस, उस औरत के परमेश्वर ऊंचा कैनी और ये कहेनी हम ताहर इज्जत बढ़ावे खातिर आइल बनी। जब रवा यीशु मसीह के अपन उद्धार करता ग्रहण करेनी, यही से हम कहतनी अगर वह धर्म के चश्मा लगा की दे जाइल बनी तो वह यीशु मसीह के वचन के ग्रहण ना कर पाए। अगर वह अपना पास्ट के साथ लेके आयल बनी कि हम तो वो धर्म के हई, हम ही नाम ले ले बानी, तब रवा यीशु मसीह के वचन के रवा ग्रहण ना कर पाए और ये जन फायदादार होखे के चाहिए वो ना हो पाई। काहे के रहुआ ये दुनिया के इस संसार के चलावल चलत नहीं। वचन कहता जे लोग अंधेरा में चलत रहे वो लोग बढ़हन रोशनी देखल, जे घोर अंधकार से भरल मृत्यु के देश में रहत रहे फूलों पर ज्योति चमकल। आज लोग मृत्यु के साय में रहेला। हर घर में कैंसर के आत्मा काम कर रहल बा, हर घर में बीमारी बा। मृत्यु के देश में रहे के मतलब ही ना कि सभे मरता, केहू के बिजनेस मरल, केहू के परिवार मरल, केहू अंदर से मरल, केहू बाहर से मरल बा। लेकिन यीशु मसीह कहनी जे लोग घोर अंधकार से भरल मृत्यु के देश में रहत रहे वो लोग पर ज्योति चमकल। परमेश्वर वो लोग के जीवन देनी। प्रभु यीशु मसीह जब सुसमाचार सुनावत रहनी तब वचन कहता है एगो नाइन नामक नगर से एगो दुलारे विधवा के लड़का के लोग लियावत रहे अर्थी पर, अर्थी के ऊपर लियावत रहे तो सभे लोग रोत रहे। के गो विधवा के लड़का रहे, खुद विधवा रहे, एगो लौता बेटा मर गए और ये सब रोत रहे। और ये वचन कहता है यीशु मसीह जब वो लोग के देखनी तो यीशु देखली कि हम आ चुकल बानी। अगर हम तार लोग के जीवन में बानी तार लोग के जीवन में मृत्यु नहीं खे रह सकत। बाइबल कहला तरस से भर गई नी और ये जाके वो मुर्दा दही के छुअनी और ये ओकर बेटा उठ गए। हमरे वह से कहता नहीं आज बहुते मुर्दा उठ खड़ा होखे वाला बा, और मुर्दा कारोबार उठ खड़ा होखे वाला बा, मुर्दा परिवार उठ खड़ा होखे वाला बा। आज यीशु मसीह के जी उठे के सामर्थ और जिंदगी में काम करे वाला बा। आमीन कर के वाला चाहिए चर्च। वचन कहेला रवा जाति के बढ़ौनी, रवाओं के बहुते आनंद देहनी। ऊ रवा सामने कटनी के समय खानी आनंद करेला। वे लेखन मगन बा जे लेखन लोग लूट बाटे के समय मगन रहेला। पर वचन कहेला रवाओं के बहुते आनंद देहनी। कहता कटनी के आनंद करता जे लेखा कटनी ना होला और ये किसान आनंदित होला। कहे के ओकरा मालूम बा कि जो नार्दियन से पैसा ले ले बाप ओकर कर्जा खत्म हो जाई। अब हमरा घर में बाथरूम बन जाई, अब हम पैसा से नया घर बनवा लेम, 2 कमरा और डाल देम, 4 खेत और 2 खेत और किराया पर ले लेम, वो खेत अपन ले लेम। कहता कटनी बा आनंद होला। तो तू अपना लोगन के कटनी जैसे आनंद दे ले बड़। अगर वह लोगन के देखिए आनंद मनावते एजा लोग नाच रहल बा, सवेरे से कल रात से ओआसिस में नाच रहल बा, झूम रहल बा लोग। काहे कि वचन कहता ऊ ताहा लोग के कटनी खनी आनंद दे दिल बड़। तू लोग पहले ही ले चुकल बा लोग। कहतनी ऊ लोग ऐसा मगन बा जैसे लोग लूट बाटे के समय मगन होला, केहू के लॉटरी लग जाए देखनी रहुआ के लेखा मगन होला। ऊ के लेखन आनंद मनावेला। वैसन आनंद आज मसीह लोग कर रहल बा। जे लोग आत्मा से भरल बावे वैसन आनंद आज रहुआ लोग कर रहल बानी। ई के देहलस? परमेश्वर देहले बानी। 2004 से हम क्रिसमस मना रहल बानी। हम ही लेखा खुश रहेनी 2004 से। तब हम ठीक ना भरनी अबे, लेकिन तब खुश रहनी। काहे कि हमरा मालूम रहे कि हम ऐसा परमेश्वर को लगे आगल बानी जे हमरा के ठीक कर सकता। अगर हमरा बीमारियन से हमके वो आजाद कर दिल बने, हमरा नासा से हमके आजाद कर दिल बनी, उन नासा से हमके केहू ना आजाद कर पौलस। सुबेरे 12 बजे नशा छोड़त रहनी, ना करत रहनी 12 बजे तक, तब फिर घूमत रहे। हम आनंदित रहनी 2004 में कि परमेश्वर हमके आजाद कर ले बनी। 5 में 6 में 7 में आज 24 आ गई, 20 साल हो गई। हम खुशी के मारे झूम रहल बनी। काहे कि खुशी के इंसान ना परमेश्वर देहले बनी।
कौनो इंसान दिले रहित जब हमसे वो नाराज हो कि तू हमसे छीन ली, ते हमार बॉडी विश ना करिए, ते हमारा आनंद, ते हमार काला पॉलिस ना हमार खुशी वापस कर दे। लेकिन बाइबल कहला खुशी तालो के परमेश्वर दिल बने और ये आनंद देवे खातिर वो पृथ्वी के ऊपर रही नहीं। हम रवा के बता सके नहीं, आज लोग फेक लाइफ जियला, खरबों रुपए होकला के बावजूद भी लोग खुश नहीं थे, आनंदित नहीं थे। लेकिन आज देखिए रवा आनंदित बानी, हम आनंदित बानी अपना जिंदगी से, रेवा आनंदित बानी कहे कि आनंद हमनी के परमेश्वर दिले बानी। वो कौन रेवा जाति के बढ़ावले बानी, रेवा लोग के बहुते आनंद दिले बानी। 4 आयत में लिखल बा, काहे कि तू लोग के गर्दन पर के भारी जुआ, वो लोग के बहंगे के बांस और ऊ लोग अंधेर करे वाला के लाठी और ये सब के ऐसन तोड़ दिले बानी जैसन मिधानियन के दिन में कले रहनी। काहे के युद्ध में लड़े वाला सिपाहियन के जूता, पिलहू में लिपटाइल कपड़ा सब आग के कोर हो जाई। 6 आयत में लिखल, काहे के हमनी खाती एगो बालक उत्पन्न भइल, खींच के हालेलुया बोली तनी, हमनी के एगो पुत्र दिहल गइल बा, हालेलुया। प्रभुताओं का कांधा पर होखी, उनकर नाम अद्भुत युक्ति करे वाला, पराक्रमी परमेश्वर और अनंत काल के पिता और इस शांति के राजकुमार रखल जाई। उनकर प्रभुता सर्वदा बढ़ते रही, उनका शांति के राज्य के अंत ना होखी। यही खती उनके दाऊद के राज गद्दी पर इस समय से लेके सर्वदा तक ले न्याय और धर्म के द्वारा स्थिर कैल और इस संभाले रहे। सेनाओं के यहोवा के धुन के द्वारा ही हो जाई। खूबे तेज बोली हालेलुया। वचन में लिखल बा, यशाया 2:4 आयत में पता कि वो जाति जाति के न्याय करी, देश देश के लोग के झगड़ा मिटाई। वो अपन तलवार पीठ के हल के फाल प्रिय अपना भाला के हसुआ बने हेलो। अब एगो जाति दूसरे जाति के विरुद्ध तब तलवार ना चलाई, ना लोग भविष्य में युद्ध के विधियां सीखी। के लखानी दुनिया आज 400 करोड़ क्रिश्चियन लोग से भरल बा। काहे कि हमनी के परमेश्वर ये सिखावे नहीं कि ताहरा लोग तलवार चलाओ के जरूरत नहीं है। पता नहीं भविष्य में तुम तलवार के शिक्षा ना सीख बलो। आज राउर के वो विरोध करेला, चर्च का वो ना कहला तलवार ले चलो, वो लोग के विरोध में खड़ा उखलो। यही से हमनी के 400 करोड़ बानी सा, आज के बाद 401 करोड़ हो जान सा। कहता नहीं भविष्य में लोग युद्ध के विधियां ना सीखी, आत्मा से भरल मिली। हालेलुया हालेलुया। परमेश्वर के वचन कितना शानदार बा, तसल्ली दे वाला बा। वो कहनी तहार लोग के गर्दन पर के जिमा के तोड़ दी हैं। अंधेर करे वाला लाठी जो तहार लोग पर शैतान के बाजत रहे, दुख के वो तोड़ दे। जब मूड़ी पर जुआ होला, वो मेहरारो के जवन मटका उठा के चले से नौकनी के कब देखले बानी, मूड़ी पर मटका के लाइन रहेला और जब के पूछला बहना कैसन बानी, वो लगन आंख से देखेली कि ठीक बानी जी। काहे के ऊपर नहीं देख सकत, हेने नहीं गर्दन नहीं मोड़ सकत। यीशु कहनी उतार के जुआ तोड़ देम। उनकर वचन कहता जन बोझ तालु के मूड़ी पर बा, जन शैतान बीमारी के डर ले बा, गरीबी के रख ले बा, शराब के रख ले बा, वो कहनी बोझ तार लोग के गर्दन पर से तोड़ दे। वो लाठी अंधेर करे वाला के तो ताहरा लोग के मारेला शैतान के लाठी कि जैसे हम कुछ अच्छा करे वाला होखे नहीं, हमरा घर में बीमारी आ जाला। जैसे हमने के अपन घर बनावे लागे निसन कोनो एक्सीडेंट हो जाला, हमने के कौन ना पाओ निसन। ये लाठी है शैतान के और ये परमेश्वर कहनी हमने के वो बालक दिहल गइल बा, जे के वो बालक के ग्रहण करी कि हमरा खातिर आइल बनी। परमेश्वर वो अंधेर करे वाले लाठी के जीवन से तोड़ दे। वो जुआ जौन राउर मोड़ी के ऊपर बा, जौन रेवा के ऊंचा ना देखे देवेला, परमेश्वर कहते हैं हमके तोड़ दे। आज वो सभे जुआ टूट जाई, आज वो सभे लाठी टूट जाई यीशु मसीह के नाम में। आमीन। ऊंचा चाहिए। हालेलुया हालेलुया। ई वचन जन हमरे को सुना रहल बानी, यीशु मसीह के जन्म के 700 साल पहले के सुना होता नहीं। अब तक यीशु मसीह जन्मलो ना रहनी,
और ये 700 साल पहले सब बात यशाया नबी के द्वारा लिख दिया गई रहे कि ऐसा ऐसा हो कि एगो कुंवारी गर्भवती होगी। यशाया 11 ओकर 1 से 10 आयत में लिखल बा। यशे के फूट में से एगो डाली फूट निकली, जड़ में से शाखा निकल के फलवंत होगी। यहोवा के आत्मा, बुद्धि समझ के आत्मा, युक्ति पराक्रम के आत्मा, ज्ञान और यहोवा के भय के आत्मा उनका पर ठहरल रही। केकर बात उ कर रहल बा? बोले यीशु मसीह के बात हो रहल बा। यशाया 7 और 14 आयत में लिखल बा, यह कारण प्रभु खुदे रवलो के एगो चिन्ह दे। सुनलू एगो कुंवारी गर्भवती होखी और ई पुत्र के जन्म दी और ये ओकर नाम इमैनुअल रखी। जे लोग सवाल उठावत रहे कि इमैनुअल ये के लखन हो सकता कि यीशु मसीह को कुंवारी के गर्भ से कोनो कुंवारी के लखन गर्भवती हो सकेले? बाइबल कहेला यीशु मसीह के जन्म के 700 साल पहले लिखल गई रहे कि यहोवा तहालो के एगो चिन्ह दे हम कि जे दुनिया के उद्धार करता आई धरती के ऊपर वो संपूर्ण मनुष्य होखी, लेकिन आदमी के बीज से पैदा ना होखी। वो संपूर्ण मनुष्य भी होखी, वो संपूर्ण परमेश्वर भी होखी, लेकिन वो सिर्फ स्त्री के बीज से, स्त्री के वंश से पैदा होखी। एक हती परमेश्वर आदम के और हव्वा के कहले रहनी, हव्वा के कहले रहनी साप तोर एड़ी के दसी ओकर वंश जब पैदा होखी ओकर एड़ी के, सिर्फ औरत के वंश के बारे में परमेश्वर बात कही। यीशु के अंदर जन खून रहे वो परमेश्वर के रहे, इंसान के बीच से वो पैदा ना भरनी। और ये 700 साल पहले लिखा रहे, देखा लो परमेश्वर तहारा लो के एगो निशानी दिहन, एगो कुंवारी गर्भवती होखी और ये पुत्र जनी। जोर से बोली हालेलुया। और ये ओकर नाम इमानुएल रखी। ये वो कुंवारी गर्भवती होखी, ओकर नाम इमानुएल रखी। बुद्धि के आत्मा, समझ के आत्मा, पराक्रम के आत्मा, ज्ञान के आत्मा उनका ऊपर होखी। बाइबल यो कहेला कि यहोवा के भय यीशु मसीह के सुगंध सा भाई। वो यीशु मसीह परमेश्वर के भय में चले, अपना लोग खातिर जान दे, मारल जाए, गाड़ल जाए और तीसरे दिन मुर्दों में से जी उठे। और ये बाइबल कहेला दुनिया के हर जाति, ये दुनिया के धरती के हर जाति, हर धर्म के लोग उनका पीछे चली, एगो बढ़न भी उनका पीछे चली। यीशु मसीह रेवलो खाती आईनी, हमरा खाती आईनी, दुखी रहे के कोनो भी कारण अब नहीं थे। और इस सारा दुख और जिंदगी से आज यीशु मसीह के हजूरी में हम श्रापित करतनी और निकालतनी यीशु मसीह के नाम में। आमीन। जोर से या से सामने के हो हालेलुया, हालेलुया। परमेश्वर कहनी भविष्य में वो तलवार फिर ना सिखेलो। आज लोग जब बोलेला ए तू इस समय क्रिसमस मना रहल वालो, तहालो के नहीं मालूम इस समय नहीं मनाओ के हमनी के धर्म में ई चलता। वो तो ई बात हो गई कि कोनो आदमी के घरे केहू मर जाए और वो अपना पड़ोसी के जाके बोले कि तू बियाह में काहे ना चतरी, हमरा घर में केहू मर गई, तू रो नहीं खी सकत। बोले भाई हमरा घर में बियाह बा, हम क्या खैर हो सके नहीं। और ये केहू ऐसे कहे कि बियाह वाला बरात के घर के सामने से निकलत होके और ये घर में केहू मरल के हुआ के बोले ए हमनी संगे नाच। बोले भाई हम तोरा संगे नाच नहीं खी सकत, हमरा घर में मौत भइल बा। त का भला बा, रोए वाला अपन काम करे, उ रोत रहे, हंसे वाला हंसत रहे, ओकर रोए के समय दोसर ह, एकर समय दोसर ह, तो दोनों अपन अपन काम करे। भाई यीशु कनी भविष्य में तलवार के विद्यत रो ना सीख बलो ना तो हमनियों के तलवार चलती सके। तू के लेखन कह सकेले कि हमनी के परमेश्वर के जन्मदिन ना मनाई सक, जो 1000 साल से दुनिया मनाता होता। सबसे पुराना यहूदी धर्म है,
तू लोग के लेखा रोक सकल हमनी के, लेकिन यीशु मसीह कहनी लोग तलवार के पीट पीट के ओके और यंत्र बना ली हलो, क्या के लोग तलवार की जरूरत ना पड़ी। रेवा घर में बियाह बा, रेवा घर में उमर जाई तरवा बियाह वाला के रोग नहीं खींच सकल कि हमरा घर में के उमर दा तारा रोए पड़ी। कुल भाई तारा घर में मरल बा तेरो, हमरा घर में हमरा बेटी के बियाह हम त नाचे। हाँ हमरा तोरा मरला के दुख बा, लेकिन हम अभी अपना घर में बिजी बानी। प्रभु सब आदमियों के सामने वाला तो बोली ठीक बा, सही बात बा, तू अपन कर हम अपन करतनी। लेकिन अगर मूर्ख हो की तब बोली ना। लेकिन यीशु मसीह का कहनी भविष्य में लोग युद्ध की विधियां ना सीखी, पूर्वलों के कहतनी यही सब निके कहे नहीं सर। अब लोग विरोध करेला, डोंट वरी, जे लोग विरोध करेला वो रो चर्च में होखी एक दिन। परमेश्वर के वचन के जान चुक लो, खिलो उनका प्रेम के समझी लो कि प्रभु यीशु मारे काटे खाती नहीं, वो जोड़े खाती बचावे खाती ताहर लोग के जीवन देवे खाती वाल बनी। आमीन आमीन। यशाया 11 और 6 के पढ़ल जाई तब भेड़िया ढेर के बच्चा के संगे रहल करी, चीता बकरी के बच्चा के संगे बैठल करी, पचरा और जवान सिंह और पालल पोसल बैल तीनों इकट्ठा रही सन, पर एगो छोटहन लड़का ओकनी के गवाही करी। सबे काम इम्पॉसिबल बा, भेड़िया भेड़ के बच्चा के संगे अकेले खबर से केला। लेकिन बाइबल कहेला कि जवन शाउल रहे पौलुस बन गए बाद में वो एगो भेड़िया रहे। कलीसिया के भेड़ खानी, भेड़ के बच्चन खानी वो काटत रहे, वो मारत रहे। लेकिन यीशु मसीह कहनी अंत के दिनन में भेड़िया भेड़ के बच्चा के संगे बैठल करी। जब परमेश्वर पौलुस के ऊपर जवन साउल रहे अपने आप के जाहिर कईनी का उहे भेड़िया फिर भेड़ के बच्चन के संगे बैठल और उनके प्रचार करते रहे। उहे लोग जे आज राव विरोध करता द्रव्य संगे ये चर्च में, दुनिया के चर्च में बैठल होखी, द्रव्य संगे आराधना करत होखी, परमेश्वर के महिमा करत होखी। हालेलुया हालेलुया। यीशु मसीह के सुसमाचार है। वो बंधन सब तोड़े खाती आई नहीं, अंधेरे के लाठी के तोड़े खाती वही नहीं, बांस के उकौत तोड़े खाती तालु के सिर के बोझ के तार लोग के जुआ के वो तोड़े खाती आई नहीं, तारा लोग के महिमा देवे खाती आई नहीं, तारा लोग के आदर देवे खाती आई नहीं। ये शाया 11:4 में लिखल, परंतु कंगालन के न्याय धर्म से और पृथ्वी के नम्र लोग के निर्णय ठहराई से करे खाती आई नहीं। यीशु मसीह का कंगालन के सुसमाचार सुनावा लो, आंधर के चंगा कर लो, बहिर के सुने के शक्ति दलो, मुर्दा के जियावा लो। ये हाल यीशु मसीह के सुसमाचार जाना खाती वो धरती पर आई नहीं। और ये हमार विश्वास है और ये हमार प्रार्थना है कि यीशु मसीह जौन कुछ रवा खाते कैले बानी ओकर सबे फायदा वो पैसा के होखे, वो शरीर के होखे, वो आत्मा के होखे, रवा और परिवार ओकर फायदा ले सके। हमारी प्रार्थना बा पूरा पूरा फायदा ले सके, हमारी प्रार्थना बा। हम कहनी पूरा पूरा फायदा ले सके, हमारी प्रार्थना बा। यीशु मसीह जन हमनी खाते कैले बनी रवा ओकर पूरा फायदा ले सकी। जब रवा के मालूम हो जाए कि हमरा अब निराश रहे के जरूरत नहीं थे, हमार बंधन तोड़ देनी, हमरा का करे के बा खाली यीशु मसीह पर विश्वास करे के बा, यीशु मसीह के ऊपर विश्वास करे के बा, वहां के अपन उद्धार करता ग्रहण करे के बा, बपतिस्मा ले के बा। आज क्रिसमस पर बपतिस्मा होखी, हमरवा के बपतिस्मा दे यीशु मसीह के नाम में। और ये रहुआ समझ जाए में वचन के जौन वचन बाइबल में लिखल बा कि जे विश्वास करी और ये बपतिस्मा ली ओकर उद्धार होखे। वो कौन उद्धार के बात कर रहल बानी? काहे कि दुनिया में जब रहुआ उद्धार शब्द के सुननी रहुआ के लागल आत्मिक बात हो रहल बा, लेकिन यीशु मसीह अगर आप शरीर के बनौले बानी तो रहुआ से खाली आत्मा के बात ना करेनी। पतरस कौलस परमेश्वर हमनी के सब कुछ छोड़ के रहो पीछे हो बनी सब। यीशु कहनी ये सने को आदमी नहीं खे जे खेतन के, पैसा के, परिवार के, लइकन के हमरा खातिर छोड़ देले होई और इस समय में 100 गुना ना पाई और ई परलोक में अनंत जीवन कि जौन कुछ तू छोड़ ले बालू तू 100 गुना पाई बलू और ई तू संग ही परलोक में अनंत जीवन भी पाई बलू। ताई यीशु मसीह खाली आत्मा की बात ना कहनी। जब परमेश्वर अब्राहम के कहनी कि अब्राहम की आशीष तोरा के मिली,
तो अब्राहम की आशीष खाली आत्मिक ना रहे, शारीरिक भी रहे, आत्मिक भी रहे। आज वह सिर्फ परमेश्वर के ग्रहण करेनी, उद्धार सिर्फ आत्मा के ना होला, पूरा और शरीर के उद्धार करेनी, परिवार के उद्धार करेनी, मन के उद्धार करेनी और दिमाग के उद्धार करेनी, सोचन के उद्धार करेनी, परिवार के, नेशंस के, देशंस के, गांव नगर के उद्धार करेनी। उनकर उद्धार बढ़न बा। हालेलुया। जब रे यीशु मसीह के आज ग्रहण करेनी, जब उनका क्या अपन जीवन देवे नी, उद्धार और चारों दिशा में रहो कि अपन जीवन में आते हुए देखें। हमारी प्रार्थना बा कि 2025 में वो अपना जिंदगी के सबसे बढ़हन गवाही दे, और ये गवाही इतना बढ़हन हो कि और हितई लोगों के सुने खातिर जरूर आए वाला बा। आमीन खर के वाला चाहिए चर्च। हालेलुया, हालेलुया। अपना पड़ोसी के कहीं का यीशु और जिंदगी में बानी, जोर से बार बार पूछी तनी। कहीं अगर नहीं थी तो आज उनके ग्रहण कर ली और ये बपतिस्मा ले ली। हमने वैसे कहा था नहीं, खुशी, आनंद, जिंदगी के आशीष परमेश्वर के हाथ में नहीं थे, रेउला हाथ में बा। परमेश्वर के हाथ में नहीं थे, परमेश्वर के हाथ में रहे, लेकिन जब यीशु आई नी पूरा हाथ में देख गई नी। कहानियां करते विश्वास करबे तते उद्धार के देखबे। वो औरत के कहानी जवना के भाई मर गए, अगर ते विश्वास करबे तो खुदा के महिमा देखबे। कहत या एक एगो भाई रहे, हमनी के लूट गई सब प्रभु, मरियम मार्था हमनी लूट गनी, दोनों बहन बोलत मर गनी से हमनी के, एक एगो भाई मर गल हमनी के। परमेश्वर कहनी ना, तोरा हाथ में बा, अगर ते विश्वास करबे तो खुदा की महिमा देखबे। रेवला हाथ में बा, विश्वास करे माच बपतिस्मा ले हम तो खुदा के महिमा के देखे वाला बानी, परमेश्वर के महिमा करे हुआ देखे वाला बानी अपना घर में यीशु मसीह के नाम में। हालेलुया। अरे और हाथ में बा, अपन पड़ोसी के बोली तोरा हाथ में बा, तोर खुशी, तोर अच्छा भविष्य तोरा हाथ में बा। अगर तू यीशु के ग्रहण करब, अपन उद्धार करता मन बा, बपतिस्मा लेब, इनका पीछे चलब, पाप ना करब, तो सब कुछ परमेश्वर कह के दीहन कि तारा हाथ में बा। यीशु मसीह के नाम में आमीन। जोर से 7 बार आमीन बोलिए। अपना ली सब बरकत यीशु के नाम में। हालेलुया, हालेलुया। वो समाचार के संकट भरल अंधकार जाते रही। यह वचन अगर समझ आ गए लूं कि संकट से भरल अंधकार जात रही, जब यीशु मसीह जिंदगी में आए तो जिंदगी सफल हो जाए। अगर एगो लाइन बाइबल के समझ आ गल तो संकट भरल अंधकार जाते रही। संकट काहे के परिवार मर रहल बा, संकट काहे के कर्जा बढ़ गइल बा, संकट काहे के कैंसर बढ़ता फैलता। यीशु कहनी संकट भरल अंधकार जाते रही, वो जाते रही। जवन देश अपमान सहलस, वो देश के परमेश्वर महिमा दे। हम महिमा पावे खातिर तैयार बढ़ लो। हम कहनी इज्जत लेवे खातिर तैयार बढ़ लो। संकट भरल अंधकार से आजाद होके खातिर तैयार बढ़ लो। जब वो परमेश्वर के दास भोजपुरी में परमेश्वर के गैरा भेदन के बतावे नी, तो समय से भोजपुरी टीचिंग के सुने खातिर और ये अपना आत्मिक जिंदगी में उन्नति करे खातिर सब्सक्राइब करी हमने के यूट्यूब चैनल के और ये घंटी दबाएं, ताकि समय से रउआ के नोटिफिकेशन मिल सके। परमेश्वर वालों के आशीष दी।